हम कैसे स्तनपान जारी रख सकेनी? हर महतारी अपना बच्चा के बेहतरीन स्वास्थ्य अवूरी पोषण सुनिश्चित कईल चाहतारी। आ पहिला 6 महीना तक स्तनपान करा के 2 साल से आगे तक एकरा के जारी राखल बच्चा के पर्याप्त पोषण देवे के सबसे बढ़िया तरीका बा। आसानी से काम पर लवटत स्तनपान करावे वाली महतारी अपना के भारी महसूस करेली। पहिला 6 महीना तक अपना बच्चा के विशेष रूप से स्तनपान जरूर करी। ई मत सोची कि अगला 5 से 6 हफ्ता के भीतर हमरा काम में शामिल होखे के पड़ी। ऐसे हम अभी बोतल के फीड शुरू करी, अवूरी बच्चा के आदत डाल दी। याद राखी कि बोतल के जरूरत बिल्कुल नहीं खे। छोट बच्चा के भी कप से खाना खियावल जा सकता। ऐसन टिप्स जवन काम करत घरी भी स्तनपान करावे में मदद कर सकेला। एक जदी हो सके तो अपना बच्चा के काम के जगह पर अपना संगे राखी अवूरी दिन भर दूध पियाई। 2 अगर काम के जगह नजदीक बा त घरे जाके स्तनपान कराई। भाग केहू से बच्चा के अपना लगे ले आवे के कह दी ताकि रवा स्तनपान करा सकीले। 3 अगर काम के जगह दूर बा त पास में कुछ डे केयर सेंटर के तलाश करी जहां जाके स्तनपान करा सकेनी। 4 रात में सवेरे अवूरी दिन में कवनो समय जब बच्चा के संगे होखे त स्तनपान जारी राखी। 5 अगर एहमे से कवनो संभव नहीं खे त अपना दूध के एक्सप्रेस आ स्टोर करे के सीखी। जैसे कि देखभाल करे वाला रौरा दूर रहत घरी रौरा बच्चा के दूध पिया सके। स्तन के दूध के कैसे एक्सप्रेस स्टोर आ दूध पियावल जाला। एक अपना स्तन के दूध के आराम से एक्सप्रेस करे खातिर अपना खातिर पर्याप्त समय छोड़ दी। हो सकेला कि रौरा तनी जल्दी जागे के पड़े। 2 माई के दूध के ज्यादा से ज्यादा एक्सप्रेस करी। बहुत साफ कप बाजार में 1 कप 200 ml स्तन के दूध से बच्चा के 3 बेर दूध मिल सकता। योजना बनाई आ ओ अवधि के हिसाब से समय बताई जवना अवधि में रौरा अपना बच्चा से दूर रहे। 3 एक्सप्रेस्ड स्तन के दूध के कप के साफ प्लेट से ढक के दूध के सबसे ठंडा जगह पर छोड़ दी, शायद फ्रिज में। 4 देखभाल करे वाला के बताई कि बच्चा के दूध पियावे से पहले स्तन के दूध के उबाल भा दोबारा गर्म ना करे। संग ही अपना देखभाल करे वाला से इस सीखवा दी कि बच्चा के एक्सप्रेस स्तन के दूध कप के इस्तेमाल से कैसे पियावल जाला, अवूरी बोतल के इस्तेमाल ना कईल जाए। एक्सप्रेड स्तन के दूध में एंटी इन्फेक्टिव गुण होखेला जवन की गाय के दूध से ज्यादा समय तक एकरा के निमन हालत में रहे में मदद करेला। एक्सप्रेस्ड स्तन के दूध में कम से कम 8 घंटा तक कीटाणु बढ़ल शुरू ना होखेला। उहो फ्रिज के बाहर अवूरी फ्रिज के भीतर 24 घंटा तक। एक कामकाजी दिन भर बच्चा के दिहल सुरक्षित बा। अपना बच्चा के कवनो आर्टिफिशियल दूध के बजाय स्तन के दूध दिहल हमेशा पौष्टिक, स्वस्थ अवूरी सुरक्षित होखेला।